भाई, मोरे छोकरा रे तो शुगर री बीमारी है न हगाई वाळा भाळे भाळे जाए, पण पासा जाए ना दे के थोरे छोकरा शुगर री बीमारी, मैं टाबर दियो नी। अरे, शुगर री बीमारी है तो छोकरो का कुआरो फरे, आखिर तो वणने परणावणो ज पड़े है। के घणी नोणी ने दवा लाई है, पण हावळ वेतो नी। अरे, थे दवा लाई ओधी जाए नी। आज मूं थने एड़ी दवा बताऊं, जण दवा ने एक महीनो थे लयो तो थोरे छोकरा रे शुगर वये तो जण ऊपर ही मटे है। हाँ, छोकरा ने होमो थी टाबर टेकवा आवे के लियो फलाण जी, थोरो छोकरो रेडी रेट है, मारे छोकरी होरी वये। हाँ सा, तो सभी ने नमस्कार। आज मूं आयो वनवेद आयुर्वेदा ऑफिस जालोर रे माय, जटे मळी आपने शुगर री आयुर्वेदिक दवा। या शुगर है, फिर आपरे आड़े पाड़े कने शुगर है, तो आ वीडियो स्पेशली शुगर पेशेंट रे वास्ते। 101% फोंकारो मळे आपने। अगर आपने आ दवा थी कोई फोंकारो नी पड़े, तो आपरा पिया हाथों हाथ पासा मळेला। चा नी पीता हो, मीठो नी खाता, मिठाई नी खाता, डरो के शुगर वधी परी के इयो वे परो नी, कोई नी वे थारे। आ दवा थे लियो, थाने फोंकारो पड़ी, और थारे इंजेक्शन लियो, गोलियों लियो के भाई शुगर नी मटती, नी मटती, तो टेंशन फ्री मूं थाने कराऊं और मूं विश्वास दिराऊं और 101% गारंटी दूं। अगर मंगावणी है तो स्क्रीन पर नंबर दीदोड़ा है, व्हाट्सएप पर मैसेज करो, पर दवा ऑर्डर करो, घरे बैठा कटे भी बैठा हो थे दवा मंगावे सको, थारे घर तक पहुंचे री। ना, ना के मारे तो ऑनलाइन वाळो डब्बो समझ में नी आवतो, मैं तो के ठेठ आवे लेन जायो तो ऑफिस लेन बैठा हूँ, मोटो ऑफिस है, अटे ऑफिस में आप दवा लेन जा सको। आपरे जालोर रे माय ऑफिस है, मैसेज करो, दवा मंगावो और मिठाई खान मजा करो।